अभी आप सुन रहे हैं दीवाना म्यूजिक की शानदार प्रस्तुति। हमरा मलिया कलिया कलिया रे यारबा, हमरा मलिया कलिया रे यारबा, रे यारबा कलिया रे यारबा तोरा भइल बा। Presented by Nancy Films and Music, हमरा मलिया के कलिया रे यारबा अब तोरा भइल बा। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब तोरा भइल बा। रहे कारी हो हमारा प्यारी हो, रहे कारी हो हमारा प्यारी हो, अब बेजोर भइल बा। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब तोहर भइल बा। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब तोहर भइल बा। रहे कारी हो हमारा प्यारी हो, रहे कारी हो हमारा प्यारी हो, अब बेजोर भइल बा। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब तोहर भइल बा, अब तोरा भइल बा। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब तोरा भइल बा, तोरा भइल बा। घरे में रहत रहत जानू रे जानू रे जानू रे, घरे में रहत रहत बाबू रे बाबू रे बाबू रे। गइल बिया चिकनाई लॉकडाउन में लॉकडाउन में लॉकडाउन में। घरे में रहत रहत जानू रे जानू रे जानू रे, घरे में रहत रहत बाबू रे बाबू रे बाबू रे। गइल बिया चिकनाई लॉकडाउन में लॉकडाउन में। चेहरा लागे ऐसे जाड़ा के धूप जैसे लागे कि भइल बा भोर। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब हो गइल बारे गोर। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब हो गइल बारे गोर, अब गोर भइल बा। गोर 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 हमरा मलिया के कलिया रे यारबा अब गोर भइल बा, गोर भइल बा। हम दीवाना ऊ दीवानी, हमर बारी हो हमर बारी हो हमर बारी हो। हम राजा भई रानी ई कहानी हो ई कहानी हो ई कहानी हो। रोजे करती वीडियो कॉल हमर डार्लिंग हो हमर डार्लिंग हो हमर डार्लिंग हो। हम दीवाना ऊ दीवानी, हमर बारी हो हमर बारी हो हमर बारी हो। हम हई राजा ऊ हई रानी ई कहानी हो ई कहानी हो ई कहानी हो। रोजे करती वीडियो कॉल हमर डार्लिंग हो हमर डार्लिंग हो। कहेला रोज सुना हो सुनील बड़ा बढ़िया खबर भइल बा। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब तोहर भइल बा। हमरा मलिया के कलिया रे यारबा अब तोहर भइल बा।